कोई दो चार दिन की कह दी मन्ने तो घरां, मखा दो चार दिन में आऊंगी। देखो। अच्छा। साइन के बेरा न्यू कहता बेबे कागज करवाई है, कल भी गए थे हम तो तहसील में। फिर उड़ै वा एकली मेरी भाभी दुखी कोनी हो जाएगी, जब तू आड़ै डटेगी तो? उसने कही। उसने भी मौज आ रही सै। अब क्यों सासू जा रही है, कलेश करणिया कोई सै कोनी घर में। या ये तो बात सै। हाँ, और बेरा के है, मन्ने उसे ते फोन करके कही सै। फिर बोली माँ, उनका काम जरूरी है, कोई दिक्कत ना है, दो चार दिन में आ जाइए। असल में तो सही बात बताऊं बुआ, दोबारा ले। असल में तो सही बात बताऊं बुआ, सुमन का है ना कत्ती जी सा आ रहा है। क्यों, सासरे में सासू होया करे धमकाण खातर, वा आड़ै बैठी रहे अपने पीहर में। ए बेटी, मन्ने तो कदे बहू धमकाणी आई ए कोन्या। न्यू बता, म्हारे घर की लक्ष्मी है, उन्हां ने धमका देंगे तो म्हारे धोरै के बचेगा, हैं? और के बुआ, तू तो इतनी सूधी सै, तेरे जिसी लुगाई तो इब होण तै बैठ गई। ए बेटी, मन्ने तो जिसी मधु लागे है ना प्यारी, इसी अपनी बहू प्यारी लागे। ए बुआ, ठीक सै, अर ऊं भी भगवान ने सही बंद कर राखी है तेरे जिसी पैदा करने। एक बहुत सै, अर जितनी होली ना पैदा वे बहुत सै। अच्छा, ये बताएं तो पेट भरेगी मधु का, किमे खाण पीण का ही बनावेगी? ना, ना, आई सै हारी थकी यार, आराम कर, पंखा चला दूंगी मैं। पंखा तो चल रहा था, वा लाइट तो कोन डटती थारी। लाइट गई के? ये फेर भाजगी सारी रात। और बारिश की वजह तै भी है ना यार, बेरा ना भपकी सी, चपचपी सी भुंडा। ये सारी रात की ना रही मधु, अरे दिन में भी आई थी। और के बुआ, सारी रात का मींह इतना तेज आ रहा था, आगी होगी आंधी, टूट गया होगा कोई खंभा। ना बेटी, इब तो आगी थी, एले तन्ने देहली के भीतर पांत रहा सै, लाइट ना जाण दी। अच्छा, के कहना चाहवै बुआ, मैं अपसुगनी हूँ के, जो मेरे पांत ना, ना, मन्ने को डटती है कोन्या। हाँ, फिर इन बातां ने छोड़ो, थम न्यू बता, के पीवेगी, चाय पानी, नींबू पानी? ए भाभी, क्या का नाम लेण लाग रही तू, चाय का? इतनी गर्मी में नींबू पानी बना ले। नींबू पानी नहीं बेटी, इसे मौसम में देही में बा आ जाए नींबू ते, एक घूंट चाय बनवा ले। ना। तेरे सारे मैं भी ले लूंगी। ना बुआ, मैं गर्मी गर्मी तो मैं पीऊँ कोनी। उसका तो सहारा ना लेवे, तन्ने तो चाह ऊं भी मिल जा सै। हाँ, ना न्यू तो सै बेटी, सब क्यां की मौज रखे है। चल ठीक सै भाभी, मैं लत्ते बदलूं सूं अर ल्या बना दे नींबू का एक गिलास पानी। जा बेटी बदल ले, फिर डटेगी? हाँ, डटूंगी बुआ। फिर तेरे देवर तो फोन कर दे। कर दूंगी, तू चिंता ना कर उस बात की। अच्छा, बढ़िया है, छोरी आगी, कोई दिन या भी डटेगी, मेरा भी जी लाग जाएगा। मैं चली जाऊंगी तो या रह जाएगी, दो चार दिन न्यू है, और सा मन हो जाए, छोरी आया पाछे, इसके बाबू का भी जी राजी हो जाएगा। के हो गया? न्यू बता, मन्ने किसने बुलाई थी? किसने के बुलाई थी? आप्पे आ री सै। आप्पे आ री? और कौन बुलावा था? बापू तो न्यू कहता साइन सुइन करने यार, बापू देख इसका धक्का ही चेप होण लाग रहा है बावला। धक्का के चेप हो सै? वो थारी जमीन जमून होगी किमे, तो वा आगी उसमें राह में। सरकार ने रोड काढ दिया उड़े का। वो तो बता दी बाबू ने, मेरे तो सारी इन्फॉर्मेशन दे दी। फिर तू मन्ने न्यू बता। बैठ जा, बैठ जा। बैठ जा, तू मन्ने न्यू बता, जब बाबू ने न्यू बेरा सै अक या अपना कल ने हक लेण खड़ी होगी, तो इसका क्यां तै घणा चेप हो सै? मैं के बताऊं? पर तो या बुआ न्यू कहण लाग रही सै, भाई मैं तो किते साइनां की जरूरत है। फिर बाबू धक्का इसका धोरै बड़ण लाग रहा है, बेबे का ही जमा बावला हो रहा। ए, एक बात बताऊं, असल में है ना, दादा लाई जमीन सै, तो उसमें साइन तो चाहिएंगे इसके, बिना साइन वा भी तो पूरी कोनी होवे। कागज कार्रवाई में तो वा ही बात सै, इतनी इतनी का भी बेरा लाग जा है, के खोट अर के कमी सै। फिर ये सरकै कोनी के आड़े तै? मैं के कहूँ, तेरे भाई ते भी कही थी। मैं तो ना बस 1 घंटा खातर आई थी आड़े, माली मिल जाऊंगी, फेट जाऊंगी, मन्ने के बेरा था बुआ आगे खड़ी पावेगी। मैं तो ज्यादा ही डटूंगी। अब तो मैं भी देखी 20 दिन आड़े हूँ मैं। बता दी रे, अरे बा तो बाबू न्यू कहा और डांटूंगा इसने। क्या चार घाल इसका डांट काढ़े? खामखा खर्चा। मेरे ऊपर क्यों चढ़ा है? क्यों? तेरा भाई भी कोनी। तेरा भाई मन्ने धमका दे है, मैं तो उस भाई ने काबू में कर ले तू, मुट्ठी में राख। सुन की? रहण जोगा तो कोनी मुट्ठी में। क्यां तै? क्यों? लुगाई न्यू कहा करे, आदमी ने सौ ढाल मना लिया करे, समझ गई? मेरी बात सुन, मैं मना भी लूं, मान भी जा, इब हाँ भरवाई है ना, तो 5 मिनट पीछे देख लिए, नाट के खड़ा हो जाएगा। क्यों? इतनी बुआ ने मुट्ठी में कर रखा है, मैं कड़े तो मुट्ठी में बेरा है ना भाई, ये तो क्यां तै जमा बावले हो रहे, मेरे तो बातें समझ में नहीं आ रही के या मैं तो न्यारी जमीन के टुकड़े देगी। बल्कि कल परसों मैं न्यू कहूँ थी, अक छोरी ने तो तम बुलाओ कोनी। देख ले भाई ने मेरे धोरै एक बार भी फोन करया तो आ जा, तेरा ही फोन भला आ जा मेरे धोरै। मखा तम तो छोरी की चिंता भी कोनी करते। हाँ। अरे बुआ तीसरे दिन झोला ले बैठी रहे। हाँ, तो वो बुआ का एज में रहे ना, वो तो 24 घंटे तो दिन में तो 10-10 बार फोन करता होगा उस धोरै। ए स्याणा तो सही हो, पर जिस दिन ठोकर लागेगी ना, जब अक्कल आओगी इसके। मेरे तो एक के बात की चिंता सै, पर ठोकर लागे ना, जब घणी देर ना हो जाए बस। समझे सै ना मैं के कहना चाहूँ तने? मैं तो कदे देख रेत की तरियां सब किमे हाथ तै न्यू फिसल जा। पागल हो रही सै के तू? ठीक सै, बतलाण नै तो आड़ै सा पाई बोल। बदल ले लत्ते, मैं बना दे एक नींबू गिलास का पाणी, जो भी सै। बाकी कहवै तो छोरी भी ठीक सै, उछळा तो राख्या ही इसने, ठोकर लागण भी तो कोन देती। अर मैं तो न्यू कहूँ, इसी ठोकर लागै अक रोवै बैठ के नै कूणा में यो। ए बेटा, जड़ै तू नौकरी करै है ना, उड़ै सुथरी तरियां अपणा काम करिए, टेम तै आइए अर टेम तै जाइए, कितै फैकड़्यां में ना बड़िए। ना बुआ, समझदार हो रहा है तेरा बेटा। ए बेटा, बाळक कितना ए समझदार हो जा अर कितना ए बड्डा हो जा, माँ बाप खातर बाळक बाळक ए रहै है। सारी जिंदगी बाळक नै समझाण पे लाग्या रहै है माँ बाप तै। इब तेरै माँ हो तो मन्नै टेंशन कोन्या। इब तुम न्यू कह द्यो हो, बुआ तीसरे दिन आई रहै है, ना कहो हो तो भाई मन में तो आवै है। ना बुआ, देख, माँ के जायां पाछै है ना, मन्नै तो तू ही माँ मानी है। तो बेटा, मैं मानी हूँ ना, तो मैं भी अपणे बाळकां नै उल्टी शिक्षा ना सिखाऊं। इब मैं आऊँ सूं ना गाळ में तै, जो सारी गाळ आळे न्यू कहै हैं, भाई बुआ बुआ है अर बाळक भी खिन्नू के, दोनों अच्छे हैं। तो अच्छी औलाद तो बेटा अच्छी ए कुहावैगी, हैं। अर ये समय घणा खराब आ रह्या जाए रोए का, कोई किसे पर गोली चलावै है, कोई किसे नै लेके भाज जा है, कोई माँ बाप का कत्ल कर दे है। बेटा, न्यू कह्या करैं, संगत का असर बहुत पड़ै है बाळक पे, इसी तो संगत में भी ना बैठिए मेरे बेटा। ए बुआ, तू कती चिंता ना करै, तन्नै कोई शिकायत का मौका ना मिलै मेरी तरफ तै। ए बेटा, मैं तो न्यू चाहूँ अक शिकायत ना आणी चाहिए। इब तम भी न्यू सोचते होगे, बुआ तो है ना छठे सातवें दिन, 10वें दिन, 15वें दिन आके बैठ जा है। न्यू ना बैठती, तेरी माँ आली जिम्मेवारी लेणी पड़ रही है। वा होती ना तो मैं साल साल में आऊँ। इब मन्नै न्यू बेरा है मेरे बाळकां नै कितनी जरूरत सै इस टाइम पे। अर बाप बेटा इतनी बात नहीं बता पावैगा, जितनी माँ, बुआ, बाहण बता देंगी ना, इतनी बाप नहीं बता पावैगा। बुआ, इतना तो मैं जाणू हूँ कि तू म्हारे भले के बारे में कितना सोचै है। सोचणा पड़ेगा बेटा, इब वाए बात सै, उसमें पवन में अर तेरे में कोई फर्क थोड़ी ना है। पवन भी मेरे खातर तो इसा ए है अर तू भी मेरे खातर इसा ए है। मैं तो न्यू सोचूं, मेरे बाळक किसे गलत रास्ते पर ना चले जां, बस मन्नै तो दिन रात या ए चिंता रही रहै है। इब गलत रास्ते चालण का टेम ना रह्या, परिवार संभालण का टेम आ रह्या है, तो वो ही संभालांगे। कुछ ना बेरा पड़ता, या बुद्धि भ्रष्ट होणी हो ना, जब बुढ़ापे में हो जा जाए रोए की। ठाली बैठे आदमी होया करै, ये उल्टे सीधे कामां में। या बात ठीक कह राज। ठाली दिमाग शैतान का घर हो है। अर मैं तो मेरे बेटे पर बहुत घणा वो, के कह्या करो तम अंग्रेजी में, वो फील करना। अच्छा, अच्छा। प्राउड। हाँ, अच्छा, प्राउड फील। प्राउड, अरे वो पवन कही जा सै मन्नै, वो जाए रोए का अंग्रेजी में बोली जागा। अक माँ तू अपणे बेटे पर पराडू, ओ के पराडू, प्राउड फील करेगी। तो बेटा वो ऐसा है, हमनै तो थारे ऊपर भरोसा है। तम हो, माँ बाप की वाए बात सै, इज्जत डाटणी है। ना तो तेरे बाप नै तो बेटा खल खाई ना बलाई, भोळा है बेचारा, अपणे काम तै काम राख्या, कदे गैल एल फैकड़्यां में चाल्या ए ना। हाँ बुआ, तन्नै पवन पढ़ा इतना राख्या है, जब तो कह थी मेरा छोरा इंग्लिश मीडियम में पढ़ेगा। अरे वा इंग्लिश तेरे बल की ना हो रही। ए बेटा, ठीक सै, पढ़ाई बहुत जरूरी हो है, पढ़ाई बिना किमे ना होता, पर इंसान नै पढ़ण के साथ साथ कढ़णा भी जरूरी हो है। तो पवन में कौन से संस्कारां की कमी है? ना बेटा, मालिक की दया है, मैं तन्नै कहूँ, पवन बरगे तो चाहे 10 बेटे हो जाए, कती जमा क्याहें का दुख नहीं देता। अर इसी ए वा गऊ बहू आ रही है भाई, न्यू कह्या करैं, अक बाळक है ना, बाळक भी अच्छा आ जाए ना, तो भी गंगा नहाए हो जाए। बुआ, तेरी सारी बात लाख रुपया की सै। हम तो बाबू के अर तेरे संस्कारां पे चाल रहे हैं, अर मेरे बाबू की पगड़ी है ना, कदी नीची ना होण दूं मैं। बस बेटा, मैं तो यह चाहूँ सूं, उसका मान ना घटाइए। अर राज, आजकल टेम बेटा इसा माड़ा आ रहा है, छोरा ठीक हो है तो बहू बेकार आ जा है, बहू ठीक आ जा तो छोरे में कमी हो जा है। भाई, वो ए बात सै, सोयां में तो कोई एक आधा जोड़ा इसा होता होगा जिनमें दोनों बराबर से के हों। यो तो बुआ देख, ऊपरला के हाथ में है मेल मिलाना। पर खैर छोड़ सारी बातां नै, मन्नै कहूँ था, वो के रहा? अरे, बात साची है, देख, जो बात करण के मारे बैठे थे, वा तो करी भी कोन्या, मोबाइल फैकड़्यां में लाग रहे सां जिसके। वो गए थे काल हम, मैं अर तेरा बाबू गए थे, वो के और गिरदावर, गिरदावर के होया करै वो, वो कोन्या आ रहा था। न्यू बोले, तड़कै आइयो, तड़कै थारे कागज बण जाएंगे और वो चेपी चेपी लाग जाएंगे, तड़कै साइन हो जाएंगे। ले फिर मैं भी करूँ मुँह ससुराड़ कने। क्यों, जरूरी सै? और डट जा इब्बे। अरे के डट जा, 15वां दिन हो जाएगा बावळे, न्यू कह देंगे तेरा वो फूफा है ना, वो आड़े आ लेगा, तन्ने बेरा है, थानेदार था। या तो सही। और ऊपर तो फौज का रिटायर। अरे फौज का रिटायर भाई, बस उसकी तो भाषा ए काबू में नहीं आती। जब वो बोला सा ना पिटर, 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 सारा ने न्यू राखा है कति सीधा स्टैंड अप। तो बुआ देख, फूफा का डर तो हमने भी लागे है। देखूं तेरा हमने कोई दिक्कत कोनी, और जब वो आवे, वो तो पहले तू निकल जा फिर। उसते तो सारे न्यू डरा है। वो आ गया ना तो न्यू सोच ले, आड़े एक हफ्ता और गो दिया। वाह तो। ठीक से बेटा, कर ले काम। मन तो आज न्यू बैठाया था, मगर मेरे बेटे ते बतलाण ने जी कर रहा से। तने ही शायद टेम लाग गया था, आज भी यो जा रहा एतवार आ गया, जा मड़ी तने थोड़ा हा टेम मिल गया, तो बुआ का भी जी करा था बेटे के लिए बतलाण का। कोई बात नहीं, टेम लगा तने बैठ के बात लिया करेंगे। और की ना बेटा, आजा। ठीक से। चलांगे। ओहो साहब, आज राम राम। राम राम। किस तरह बाहर ने बैठे हैं? बैठो साहब। बस बैठ गया था, हवा लागत थी, भीतर उमस सी हो रही है जी। लाइट कोनी? लाइट तो आ रही थी, फिर मैं तो जी घुटन सा हो गया, सवेरे पड़ा था बेड पे। और सारे ठीक ठाक जी? बिल्कुल ठीक ठाक। आप सुनाओ फिर, परिवार राजी? परिवार जमा बिल्कुल राजी है जी। और? न्यू तो मन बेरा था रिश्तेदार आए लेगा। अच्छा। और मैं कहूँ था, "ए, तू चली जा।" और वह थोड़ा जमीन का काम था जी, आपने बेरा है। अच्छा। और वो ली थी, और मैं न्यू कहूँ था, "तेरे नाम कर दूंगा।" वह मानने कोन्या, न्यू कहा, "भाई, मन्ने को चाहिए थी जमीन, मैं तो तेरे नाम कर दूंगी।" ना भाई, भाई का कोनी खाना दूं, तेरे नाम जमीन कराओगी। हक तो के था, वह दादा ले जमीन थी, उसमें रोड लिकड़ गया, गवर्नमेंट ने पैसे दे दिए, मन्ने एक किल्ला ले लिया। फिर मन सोचा ले भाण का भी भाई हक सही इसमें, भाण का भी किल्ला मा हिस्सा करवा दियो जो नया लिया है। बहुत अच्छी बात करी। अगर सारी भाण न्यू कर दे ना, तो ये समाज बस जावे। वा तो नाटा ऐसा है, न्यू कह से मन्ने कोन चाहिए, वा तो न्यू कह से तू ही कर ले सारा। फिर भगवान देखा से न्यू कहा जी। और परिवार ठीक से सारा? हाँ, ठीक ठाक। तो मैं तो न्यू कहूँ सूं, जो आप भी एक प्लाट लियो थे, उसका के रहे, आपने मिला कि नहीं मिला? 2 कलिया प्लाट था, कैथल में कही थी लेने की। उसकी बात चल रही है, बयाना दे रखा है पाल तो। दे दिया? हाँ, 10 लाख बयाना दे रखा है। अच्छा, फिर तो ले ठीक से तो। तो आजकल ठगा पे किया ना फंसियो आजकल, इसा टेम आजकल है। वो फौजी ना रह रे, जो ठगाई खा जाएंगे और मग्गम चा पिया करते। वो फौजी के रह रहे हैं वे। हाँ, या तो सही है। आड़े भी न्यू ही करे एक ना, आड़े भी आनी मार पड़ोस में। अच्छा। एक वो प्लाट ले था, उसके पैसे खा गया, वो बन्ने बुन्ने चक्कर में ही भांडा है बेचारा। और जमीन भी ना ठाई, 10 लाख और गई। ले दो। फौजी आदमी है ना, न्यू सोचा बावड़ा है, फ्री का पैसा है, मार ले। फौजिया की मेहनत के पैसे हो से। इनने के बेरा इस बात गोड्या तक तो बर्फ चढ़ जाता ना बेरा ओढ़, और मौत के मुंह पे बैठे रहा है, कुएं भी गोली लग जा। फौजी की तो बहुत मेहनत की कमाई हो है। या बात सारे कोनी समझते। सारी बात समझ जा, तो ये है चोरी डकैत होनी होए कोन्या, मेहनत की कमाई खा ले, किसी का भरोसा तो कोन्या। आया धप्पा लाग रही से, हाय रे, जिसका मिल जा, उससे का खा लिया। ए बेटी, एक गिलास पानी ले आइए। ए रिश्तेदार आ रहा से। क्या है भाई? ले आओ सा पानी। हाँ, ये रिश्तेदार लेण खातर आ गया, न्यू ले, मैं तो ले जा सूं, मैं तो। और तू वो जमीन आला चक्कर में, मैं तेरे नाम करती हूँ भाई, वो जमीन। भाई, टाइम चाहे कितना लाग जाओ, यो काम करके अपना घरां जाऊंगी, ना तो तीसरे दिन मेरे तो भाज्या जानता और ना तेरे पे भाज्या जानता। ठीक से, तू लेण जागा, मन्ने भाज के आणा पड़ेगा। तो भाई, यो काम करवा के तेरा बढ़िया तरिया और जब जाऊंगी मैं। किन्नू, इतनी माड़ी बात किस तरह का है? जमीन का नाम करा दिया ना, भाई का नहीं खाण दूं, जमीन तेरे नाम होगी। बावला है यो, इनको आ यार, तो तेरा भी तो सही है, जी ना, कौन सो? मेरा हक किम्मे कोना भाई, वा जमीन तेरी से और तेरी ही रहेगी। हाँ, यो काम तेरा मैं करवा के और जब घरां जाऊंगी, इतना मैं भी नहीं जानती हूँ भाई। या तो सही। मेरा नाम बता, के करवाओगा जमीन का, हैं? तेरी जमीन है तो तेरे नाम रहेगी वा, मेरे क्यों होगी भाई? मन्ने के क्या ते चाहिएगी तेरी जमीन? ए, यो काम हो जा रहा है थोड़ा, हाँ। अरे हो जाएगा काम, यो काम तेरा करवा के और सुथरी तरिया जब अपने घरां जाएंगी, इतना चला जाएगा, कोई दिक्कत ना है इसमें। तो इब तो आया है सर, और बात सुनो, चला जाएगा। मैं आप आ जाएंगी, इनका काम निमट जाएगा ना, जब आपने चक्कर काटने की जरूरत ना है। 15 दिन हो गए उरे बैठे। फिर के बात होगी, चाहे 20 भी होंगे, महीना भी लाग जा, बता, यो सरकारी काम है, कोई म्हारे हाथ का थोड़ी ना है। अर वो पोता पोती ने दादी, दादी, दादी करते बिघन कर राख्या है। कोई बात ना, उनने आके संभालूंगी, पर मेरे भाई का काम जरूरी है। छोटे बालक सैं, लार साथ कराएंगे। वो छोटा बालक तो ठीक सै भाई, मैं रोटी राटी दादा धोरै खेल्या करै। फोन भी छुट्टी आ गया है, फोन करा के ना करा तेरे धोरै? फोन के, मेरा फोन ना वो डेड होया पड़्या सै। वो भाई, फिर चार्ज लगा ले रे। ना मिलता उसका, वो चार्ज घरां भूल आई भाई। फिर मन्ने कह दे रे, मैं ल्या दूं बाजार में। फोन ना कह दिए, इनके पकड़ लेगा कोई से का फोन। ए भाई, मैं रोटी बनवा दूं, खा के। हाँ, रोटी बनवा दी तन्ने, ठीक सै। देखो जी, इसका बिल्कुल ही पेट पाप कोनी, न्यू कह सै मन्ने तो जमीन चाहिए ना। आजकल कोई को छोड़न ना। थारे में खुश रह, और देख ले कितनी राजी हो रही है, भाई की जमीन उतरवा रही है, अच्छी बात है। या तो सही, इसका मन में काला कोनी, शुरू तो ईमानदार है ना। किमे क्या है का, न्यू भी कह दिया ना, आए ले बाजार तै किमे लिया, न्यू दे भाई, दाम जिसा देओगे ना, सिर माथा है भाई, मैं तो हाथ जोड़ के वो ले जाएंगे, मन्ने क्या का लालच कोनी। भाई, अपना तो ब्याह पाछे ना, मेरे घर में तो लक्ष्मी आ गई। या तो सही जी, देख न्यू कहा करै, आंधे की माखी राम उड़ावै, हैं, या अनपढ़ थी, फिर भी आप इसने फौजी आदमी मिल गए। अरे हम कितने पढ़े लिखे थे, मैं भी 9वीं पास था। पहले तो न्यू 8वीं 10वीं भी नौकरी लाग जांदे। लाग जांदे। और ये तो चाहे बीए एमए कर ले हैं, फिर भी टेस्ट पाड़े हैं, कोचिंग ले हैं, फिर भी नौकरी कोनी मिलती। अच्छा। बहुत करड़े काम सैं आजकल नौकरी आके तो। इब एक काम और करते हैं, अपना बैंक में खाता खुलवा ले। बुढ़ापा में के खाता खुलवा लेंगे? किमे फायदा भी सै के इसमें? फायदा यो है, रोड की जमीन आ रही है, खाते में पैसे जाओगे। ना, वा तो जमीन आगी, थोड़े घणे बचे थे, वो तो ले घर में भी लाग जाएंगे, फिर उसके बदला किला ले लिया ना, तो उससे का तो जिक्र है। ओहो। आप ध्यान में कोनी आई क्या आपका? नगद कोनी मिलते, वो खाते में जाओ है। अच्छा। हाँ। खुलवा जाएंगे जी, कोई बात कोनी। हाँ। और के खाता तो खुलवाना मैं ठीक सै। हाँ, ये थोड़ी बहुत नगद दे दिए उसने। हाँ। जो बड़ी रकम आओगे, खाते में जागी। वो तो सरकार ने गिरानी है जी। और के रोड दिकड़ै है ना उड़कै। चलो जी, रोटी राटी खा लो फिर आप। चलो फिर, चलो। और के? घाम में मारना रहा, बैठे हो। बस बैठा था मैं तो ना, न्यू ताजा हवा लाग गया जी, लाग गया जी, सिड़ी सिड़ी। बारिश हो रही है ना आपका ना, बारिश होई के? बारिश जबरदस्त। आड़े भी अच्छी चार चार पाँच पाँच आंगल मींह हो रहा है। पूरा रास्ता ही कोनी मिला, सारा रोड पाड़ के रखा है, देख। ए मधु, के करन लाग रही है? किमे ना भाभी, लत्ते की तह करके धरूंगी यार, लेक पड़े थे जब बारिश में भीज गए थे। अच्छा, इन्हें छोड़, मैं न्यू कहूँ सूं। हाँ। फूफा आ रहा है। बढ़िया सै, उस बुआ की कटेगी रांड, ले जाएगा उसने अपनी बन्नो ने अपनी गेल। तो वा जाती तो कोनी। क्यां तै ना जाती? क्या रे इसकी तय धरती सै, आड़े बसेगी क्या? उन्हें अपना घर कोनी देखना? और वो बेचारी एकली दुखी हो रही गोबर कूड़े में। तू इतनी हाइपर क्यों लाग रही है? अरे बता, या बात बताई है, जब इतनी हाइपर है, जो सच्ची बात बता दूंगी, फिर क्या होगा तेरा? सच्ची बात है। ए भाभी, तू भी गोल गोल बात ना घुमाओ, जो बात सै ना असली वा बता दे। देख, फूफा आया है लेने खातर, और बुआ गई नाट। बेरा था मन्ने तो नाटेगी, क्योंकि उसने आड़े घर बसाना सै अपना। घर तो बसा रहा सै। और बाबू की एक बात और, बाबू बेरा के कह? हाँ। न्यू कह सै, मन्ने न्यू सुनी है, अक वा जमीन तेरे नाम करा दूं बेबे, तेरे करा दूं हूँ। बाबू बोले बुआ ते? हाँ, और फिर बुआ ने भी न्यूए कह के हाँ कर नाटी सै, अक थम चले जाओ, मैं तो यो काम करा कर फिर आऊंगी। बुआ का और बाबू का दिमाग तो खराब नहीं हो रहा है ना यार? बाबू के करन लाग रहा है? बेटा रहे दो दो, बहू रही, बेटी रही है, वे कड़े बड़ेंगे, ये बुआ के नाम कर देगा तो दे धरती आ। उसने छोड़े ना, फूफा ने देखे, फूफा ने किमे भी ना कही कि या जमीन का के करेगी। फूफा क्या था, नाटे था, माँ भरेगा वो तो, उसने जमीन का लालच कोनी के। हाँ, तो बस तो बुआ ने कह दी, अब तू जा, रोटी पानी खा के। मन्ने जिस बात का भय था ना भाभी, आज वो ही दिन आ रहा है। और मैं कहा करती, घणे इसका मैं ना बड़ो, घणे बुआ के हज में बावले ना हो, पर ये मेरी किसी ने एक नहीं मानी। तेरी के ना मानी, मान तो मेरी भी कोनी तेरा भाई, वो तेरा समझा लिया, अक नी बुआ के हज ने छोड़ दे, किमे ना धरया, भाण के ना भी देख ले, पर वो सुना है किसे की? इब सुन लेंगे भाभी, जब मैं पल्ली पै आऊंगी ना तो सबका सारी समझ में आ जाएगी। इसा के आओगी तू पल्ली पे, आ जा दो चार दिन में, मन्ने लागे तेरा वो आना जाना भी बंद हो जाएगा। न्यू क्यूकर बंद करा देंगे, जिस तरह बुआ अपना हक ले सके तो मैं भी अपना हक ले सकूंगी। इब देखे ना दिन में तारे दिखाऊंगी। हक तो ले ले, फिर पहली बात तो या, अपने भाई के ना भी देख लिए, मैं नू ना नाटती अक तू हक मत ले, हक सै तो हक लेवेगी, पर थोड़ा सा सोच समझ के ना। ए भाभी, तू भी नहीं बना ज्ञान ना दे, मन्ने बेरा, मन्ने जो करना सै, ठीक सै, मन्ने तो बेरा है ना है, बुआ इतने काले चाब रही है, इतने काले भीतर की सै, दे नीचे नीचे क्यूकर अपनी गोज ने सीली करन लाग रही है। तो गोज तो सीली हो ही रही है, जब रोज महीने में अगर 30 दिन में तै नू लगा ले, 15 दिन आड़ा बैठेगी तो गोज तो आपे सीली होवेगी। शर्म कोनी आंदी इसने? और बड़ी बुढ़ंगड़ हो रही, आड़ा बैठी आ पीहर का मैं, जाओ क्यों ना अपने घरां, बसाओ क्यों ना अपना ढूंढने, हांडे दो राह के टुकड़े पकड़ दी। शर्म उसनै आया करे मधु, जिसकै शर्म हो। या तो बेशरम सै, जो धाप का बेकार सै। जिसने पीहर में घर बसा लिया, तो उसकै कौन सी शर्म लागेगी, बता। ठीक कह सै, जमा ए न्यू लाग ना लपट रही थी, अक ले अपने सासरे चली जाऊं, घर बार का देख ल्यूं, संभाल ल्यूं बालक चिलकां नै। ना, नोटां की गड्डी चाहिए ना आड़ै तो, किल्ले का। किल्ले तो धरती नाम करवाण। धरती नाम तो होए जाओगी, जब आड़ै रहेगी तो। दिखावा भी तो देख कितना करे है ना, मैं तो भाई नै संभालूं हूँ, उसकी आंख में आंसू कोन देखे जांदे। सही कही है भाभी किसे नै, आजकल तो माँ जाए भी है ना अपने कोनी होंदे, या तो फिर भी ठीक सै। सही कहवै है मधु, सगी बाण सै, अर भाई नै आगी ना मेर, अक ले बाण तेरा करा द्यूं जमीन नाम, तो देख तेरे तै मैं तो यही सलाह दूंगी, जब बुआ लेवै सै ना, तो तू भी पाछै मत हट। इसी ए बेटी वा इस घर की, इसी ए बेटी तू इस घर की, तो हिस्सा तो दोनुआं का बराबर बणै है। बिल्कुल होणा चाहिए। हाँ, तो इब तू देख ले, देख, मैं रोटियां की कहूँ थी, मैं रोटी बणा द्यूँ हूँ। बाकी मन्नै बता दी है तेरे तै। ठीक सै, जा तू कर ले तेरी रोटियां का, इनका के करणा वो मैं सोच मन्नै तो बेरा ही था। या बुआ इस घर में कलेश तो रोज की रोज कलेश करवावै, कोई दिन इसका इसा कोन जावै कि जिस दिन ये भी बेरा पड़ जाएगा बुआ नै भी किस भतीजी तै टकरी है वा। ठीक सै बेबे, समझा लिए अपनी नै समझा, तो मैं तो रोटी बणाऊं सूं। इब ल्यूंगी जब बराबर का, जब बेरा पटेगा। दवाऊंगी इसनै मैं धरती के नाम किल्ले, अर बेरा नी के के रपिया अड़ंग बड़ंग के के लेकर जागी आड़े तै। एक फुट्टी कौड़ी कोन ले जाण द्यूं, बराबर का लेकर देखूंगी। कितना अड़ंगा हो रहा मासरां का घर। ओहो, वो अड़ंगा दिख गया। या मेज टूटी कोन दिखती, के तो इसनै ठा कै नै कबाड़े में गेर द्यो, अर नहीं तो वो होती तो ठीक ए कर लियो इसनै। यो बड़ा माणसां का काम सै, ठीक सै, मेरा बड़ का सौदा कोनी यो। तेरा यो बड़ा काम का सै। अर मन्नै न्यू कही थी, कस्सी तै पाट दिए, तावळा पाटैगा, पर ना, तन्नै भी है ना टाइम खूंडणा। कस्सी तै सारा रेत ढीला हो जाएगा और बारिश आते सारा बह के चला जाएगा। दिमाग तो सही कोनी कती है। ना, यो दिमाग थारे में बहुत सै। वो मन्नै के सुणी है, सुणो तै। तन्नै सुणी होगी, मन्नै तो ना सुणी। तो सुण ले, मैं बताऊं किमे। हाँ, बोल। 2 मिनट छोड़ द्यो, कमाऊं इसनै। ओ बाबू के कहै, अक बुआ के नाम कराऊं धरती, अर बुआ भी न्यू कहै, ठीक सै भाई, करा दे। तेरे फालतू कामां में बड़ी ये कान चाल रहे हैं, हैं? फालतू कामां में के, सुणी है तो वा बताई है तेरे तै, ये फालतू होगी? अर तन्नै न्यू लाग्गै बुआ न्यू करेगी? क्यों, अब रहती तो करती भी होगी। तेरे ऐसा रैपटा जचाऊंगा तेरे। क्यों? न्यू के देखै है? बुआ न्यू कहेगी दोनों जने चुगली करें, बिना बात नै मन और घोळैगी तू, ये बिना बात की है ना बात नहीं करया कर तू। एक तो बात बताऊं, बुआ सै वा, सासू कोनी, जो इतनी 24 घंटे न्यू देख रुखाळ करनी पड़ै कि इब आ जा नै, इब कदे किमे कह दे नै। मेरे तो माँ बराबर सै, समझी? तू मानती हो ना मानती हो चाहे। इसा के घोळ के प्या राख्या वो बुआ नै तेरे तै, न्यू बता दे। अरे जमीन नाम करवा छोटी मोटी चीज कोनी। मन्नै बुआ के ऊपर भरोसा है, ठीक सै? अर तू बिना बात नै गलत इल्जाम मत लगावै, बात झूठी भी हो सकै है। गलत कोनी कहती, साची कहूँ। फूफा लेण आया था, कोनी गई, न्यू बोली मैं तो पहला यो काम करा ल्यूं। अर बाबू नै भी या बात कही, अक बेबे तेरे नाम करा दूंगा जमीन। अर जै बात झूठी हुई ना, तो तेरी थोबड़ी तोड़ूंगा। हाँ, यो हाथ मेरे ऊपर उठेगा तेरा, पर या तेरी बुआ है ना, थारे सारां के हाथ काट के जाओगी, जब बताऊंगी तमने। इब तो बोल ले जितना बोलना है तने, थारे तै आच्छी बात बता दे तो भी मैं भूंडी, मेरे तो फालतू में कान खड़े रहवै हैं। ना बता द्यूं तो मैं इस घर में रहती कोनी के, फिर तन्नै सुणी कोनी के, फिर थारी ये चोचले, तम तो किसे बड़ भी ना जीण दे रहे मन्नै। घर में मैं भी रहता हूँगा, हैं? ये चीज मन्नै सुणने ना मिलै। कद शुक्रवार जे रहा होगा, हफ्ते में एक दिन रहता होगा, ड्यूटी पे जा है। या बात तन्नै कद सुणी? थोड़ी देर पहला की ऐसा बाबू धोरै बैठा था, फूफा आ रहा था लेण खातर, अर रोटी राटी खवा दी, तन्नै फेट्या ना है? मन्नै तो ना मिल्या है। ले, इब फिर मैं वा कहूंगी, तेरा छो उठेगा। तो तू घर में है, बाबू नै न्यू बेरा, बुआ नै न्यू बेरा, छोरा घर में है, तो फेटण खातर कोनी बुला सकती के? मेरी बात सुण, तेरा काम सै रोटी टुक्का पोण का, समझी? अर अपनी औकात में रह्या कर। यो घर का मामला है ना, इसमें खिचड़ी बनाण की जरूरत ना है। तू बात नै बहुत उलझा के बात करे तू। मैं किमे बात ना उलझा के बात करती, ठीक सै? अर दूसरी बात, इस आंगली नै नीचे राख, अर औकात आली बात कहवै ना, तो ब्याहली आ रही हूँ, भाज के कोनी आ रही, ठीक सै? पंचायत गई थी तम ब्याहण खातर मन्नै, अर अकेली आई थी चाल के नै, औकात में रह, बेरा थारी जिसी औकात सै। तू घणी फालतू ना बोले। फालतू ना बोलती, जितने मन्नै बताई थी ना, वो बता दी, बाकी थारी मर्जी। ढूंढ उजड़ेगा थारा उजड़ेगा, मन्नै के सै। तो कराण दे जमीन नाम जा, मेरी बुआ सै, तेरै दिक्कत सै? हाँ, सै क्यों कोनी, आगे बालकां नै किमे ना चाहिए, लुटा दे सारे ढूंढ नै न्यूए, सारी खेती नै, जमीन नै। हाँ। बाबू, आ जा ने। ए, आ गया। जरूरी बात करनी मन्ने तेरे तै। के बात होई, बता बेटी। तै के करण लाग रहा है यो? सारी समझ में आवै है। के कर दिया मन्ने? मेरी बुआ के, के जमीन नाम करवावै है? मैं मर गई, मेरा भाई मर गया के? तो बुआ कड़ करावां, बुआ अपना करावै सै, बात न्यू कह दी भाई, मन्ने को चाहिए तेरा किम्मे भी। इतना भोला ना बणै बाबू, सारा बेरा पट लिया कि बुआ के नाम जमीन होण लाग रही सारी की सारी। ए, तेरे गलत वो हो रही सै फहमी, अच्छा। के मैं गलतफहमी कोनी हो रही, इब तक थी, इब गलतफहमी तै बाहर आए हां, इब बेरा पटा वो बुआ कितने काले भीतर की सै, सब किम्मे अपना नाम ठोकणा चाहवै सै। भाई, बुआ तो अपनी जगह पे ठीक सै, बुआ। अर तू, तेरी समझ में कोनी आंदी, तू अपने बालकां का कोनी है, उसका बनना चाहवै के तू? भाण का है जमाने, इतना बावला ना बणै। ए, मैं तो बेटी का भी हेज राखूं सूं और भाण का भी राखूं सूं। बेटी का हेज राखदा ना बाबू, तो बेटी के बराबर नाम करवावै, तू के करण लाग रहा है? तेरे तो भाई मधु तन्ने के समझावै, ए बुआ ने तो क्या है लालच कोई अच्छी बाबू, बात एक तर लागता है, जब बुआ हक लेगी ना, तब मन्ने भी अपना हक चाहिए, बराबर का हक चाहिए है। जै तेरे 10 किल्ले नाम आवैं ना, तो 5 किल्ले मेरे नाम होणे चाहिए, बस बता दी है। तेरे क्या नाम के होंगे बेबे, 5 किल्ले? क्यों कह रहा बुआ नाम होने? एक बार समझा दे मन्ने, क्यूकर होंगे? हाँ, तो मेरे बाबू के 10 किल्ले नाम सैं, तो पांच मेरे हो गए। अच्छा। और पांच मेरे भाई राज के। अच्छा। हाँ। ये तो मेरे किल्ले तेरे नाम करवाने के? ये 15 हो गए, तो फिर इस हिसाब, तेरे हिसाब भी इतना 15 की, जब किल्ले 10 हैं। और पांच तेरे नाम करवा दे रहे, पांच तेरे बाबू के रह गए। हाँ, बस। फिर मैं कित जाऊंगी? तै कित के जागी? तेरा के आड़ै हक सै? आए, मधु तू न्यू बता। मैं तो मेरे बाप की बेटी सूं। अरे, मैं बात करण लाग रही हूँ भाई, बात सुन। सारे किल्ले 10। के बात होगी बेबे? किम्मे बात ना होई, बैठ तू भाई। आ जा रे। तू न्यू बता, सारे किल्ले 10 हैं तेरे। 10 किल्ला में तो पांच तेरे बाबू के हो जाएंगे, पांच तेरे हो जाएंगे, तो बीच में मैं कित जाऊंगी भाई? मन्ने कोनी बेरा बुआ, मेरे बाबू को जो नाम तो सै। मैं कहूँ सूं, पहले तू आई थी, तेरी बुआ आई थी। मन्ने और रही बात किल्ल्यां की, पांच मेरे आया, पाछे तेरे पांच बचे, पांच में तो ढाई इसके, ढाई इसके। फिर मेरे पाछा है, मेरे पाछा मैं के मांगा भाई? के रोला मचा रखा है? राम राम साहब। राम राम। मेरे बाबू के तो नाम 10 है ना, तो उन 10 में तो मेरा हक बणै पांच किल्ले पे, या बात कहूँ मैं बुआ। किल्ले सारे 10 हैं बेटी। हाँ, तो 10 किल्ले सैं तो बाबू का नाम सै वे। हाँ, तो बाबू का नाम है, तो फिर बाबू के, मैं बाहण कोनी के बाबू की? आ, मेरी बाहण। थोड़ी होया करै बाहण। तो न्यू ही तो होगी, और कुकर हो, या तो जमीन लेंदी भी कोन्या। बाबू। मेरे बाबू ने, सुन ले मेरी बात, मेरे बाबू ने जमीन तरवा दी, तेरा समझ में बैठ्या पाछे कोनी आवे। मेरे बाबू ने जमीन तरवा दी मेरे भाई का नाम, मेरे भाई के आगे सारे 10 किल्ले, 10 में तै पहला मेरी, मेरे भाई की बटेगी, पांच पांच हो गए दोनों भाण भाइयां के। इब तू तेरे बाबू के में तै किम्मे ले जा, ढाई उसके हो गए, ढाई तेरे भाई, मेरे पाछा मैं या के मांगे, ये बताइयो मन्ने। अरे सारा रोला मन्ने बता, तेरे तै किसने के कही? किसने के कही है? या मेरी भाभी कही थी, अक बुआ नाम करवाओ अपना जमीन। देख ले भाई। छोरा! सारी बिगन की खाटिया है इसे, हैं? मारा नहीं करे। शर्म कर ले, रिश्तेदार आ रहे हैं। न्यू तो देख ले। भाई, बातां तै समझाया करा, आंख्यां तै समझाया करा। आंख्यां तै बुआ घणा दे समझा ली। तेरा न्यू बेरा सारी बात का, हैं? ये बात हो रही घर में। मन्ने कही यही तक अपना हक मांग ले। इसे ने तो कही अक बुआ अपना हक लेण लाग रही, बुआ हक ले तो मैं भी ले लूंगी। बात सुन। बेटा, गलत बात है, भाइयां का हक लेना बिल्कुल गलत बोल रहा था। फूफा, थारे तै बात ना कर रही मैं, ठीक सै, मेरी बुआ और मेरे बाबू तै बात कर रही हूँ। मेरी बात सुन बेटी, पहले मेरे ईंट बाटा आऊंगी, तेरे तो खोरे बाटा आऊंगी, कदी तू चक्करां में हो। और रही बात जमीन की, मन्ने महीना हो जाएगा आई ने, ये थारी जमीन ना चढ़े, तो इसमें मेरी के गलती है? मैं साइन करण ने तैयार हूँ, सारी जमीन तेरे बाबू का नाम करवाऊंगी। तेरे बाबू ने 1000 बार मेरे तै न्यू कह ली, बेबे, जब तेरे नाम जमीन होवे ना, तो तगाजे तै हो जाएगी। मैं अपने बाळकां ने छोड़ के एक महीना हो गया, मैं थारे पड़ी हूँ। मन्ने जमीन का लालच होता तो मैं अपना साइन करके भाज जाए, वा जमीन मेरा चढ़ी जाए। तेरे बाबू ने के मिल रहा है? पुंजड़ मिल रहा है, करोड़ां की जमीन है, मैं तो निहाल हो जाए, पर मन्ने ना चाहिए। मन्ने न्यू बेरा है, मन्ने मेरा भाई चाहिए है। ए, हम छोरी हाँ, हमने जमीन ना के मतलब बेबे, जिनके जा री हैं वा कमा के आप खुआवेंगे, हम पीहर की जमीन में मांगा के? ए, म्हारा तो इतना ही बहुत सै कि हमने ये जूती काढण दे हैं, म्हारा झोला टिकवा ले हैं, हैं? माँ बाप के घर आ जावां हाँ, भाई के गले लाग के रो ल्यां हाँ, दुख सुख बता द्यां हाँ, हमने तो यो ही बहुत सै। हम इनकी जमीन का अचार घालांगे, हम इनके तै जमीन लेके अगले का क्यों भरांगे? बुआ, मन्ने ना बेरा था, तू मेरे बाबू और के बारे में, म्हारे बारे में इतना सोचे है। मैं तो न्यू सोचा करदी, तू जमीन के लालच में आड़ै महीना महीना डटे है, दो दो तीन तीन महीने में गेड़े मारती रहे है। ए बावली बेटी, मन्ने तो एक महीना हो गया, तेरे बाबू तै बूझिए, एक कत्तर भी ना सिमाली है। और तेरे बाबू ने कोई 10 बै मेरे तै न्यू कह ली होगी, बेबे अपने लत्ते लिया, बेबे अपने लत्ते लिया। ए भाई, तम खाई तै बार बार बसो। इसे चिंता में रहा करदी, कदे मेरे भाई का, मेरे बाबू का हक ना ले ले तू। और बुआ, मेरा भी वो किसे की बकाई मार जा है। भाई, के करदी? के बात सै, मन्ने तो सुणी ए। अरे तू तो चुप रह, सुनी थी तने। बेटी, तन्ने न्यू तो सुन ली अक मैं थारा काम करवा के जाऊंगी पक्का। तन्ने सिर्फ या सुनी है अक तेरे बाबू ने मेरे ते न्यू कह दी, बेबे तेरे नाम जमीन चढ़वाऊं हूँ मैं। तन्ने न्यू कोन्या सुनी अक मैं न्यू कहूँ भाई थारा यो पक्का काम करवा के जाऊंगी। मतलब अपनी जमीन तेरे नाम करवा के जाऊंगी। इस मेरी भाभी ने भी कहे तो के फायदा? वाए बात सही, इसने जो कही मन्ने सुन ली, मन्ने भी तो कम तै कम न्यू सोचनी चाहिए थी अक ना या बात कोनी हो सकती। गेला लड़ी, एक मेरी गेला कह के तो देखे। ए बावली, भगवान की दई तेरा फूफा फौज का रिटायर, पुलिस में लाग रहा। हमने क्या है तोड़ा, अबे बेबे तोड़ा सै तो तोड़ा रही जागा, बेटी का घर नहीं भरा पीहर तै, सीधी बात सै। इसकी गलती कोनी, मेरे सुणन में फर्क आ गया था। मन्ने तो जब इसके आगे जिक्र कर दिया था। एक बात बताऊं, सुनो ना तो उसने अपने दिमाग में रखो, दूसरे ते ही बताने की जरूरत कोनी। इन्ना पाड़ ते वाड़े कह्या करें, अक उसकी सुन के ना उसका आगे कह दी, उसकी सुन के उसका आगे कह दी, इन्ना घर पड़वाण की बात कह्या करें। अरे इतना तो बेरा पाट गया बेबे मन्ने, तू है कच्चा गन्ना की। अरे या भरण खातर तैयार रहे है। भाई, कोई बात ना। अरे मन्ने एक एक घंटा यो छोरा बिठा बिठा के समझाया है, ए बेटा तेरी माँ कोन्या, तेरी माँ ए माँ हूँ। मन्ने के पड़ी बाण, मेरा के खुंड रहा हाड़, मैं एक महीना हो गया मन्ने पड़ी। पर ये सारी बात ठीक सै, तेरी आत्मा साफ हो जा, हमने यो ही चाहिए है, बुआ, और कुछ ना चाहिए। बस इब और शर्मिंदा ना कर मन्ने, गलती होगी मेरे तै। बाबू, तू भी माफ कर दिए मन्ने, मैं घणी और तू भी साइड दे, अपनी बाइक ना स्टार्ट कर ले, मैं झोला ले आऊं सूं अपना ठा कर। ना बुआ, न्यू कोन जाना तन्ने। ना, जाएगी तो मैं आ जा तो डट यू जी आप। कई दिन हो गए। ना, ना, फूफा। पोता पोती है ना, बांट दे। बेटी, तेरा फूफा ऐसा मोटे दिमाग का, मन्ने तलाक दे देगा। ना, ना, न्यू कर दे देगा। फूफा, बस दो चार दिन मेरी बुआ ने मेरे धोरै रहण दो। अरू भी। बापू ने एक दिन रम चखाया तो कैंटीन वाली। आ जाओ जी, चाय पानी पीवांगे, आ जाओ, बैठो। सुन ले भाई, बोड़िया बार बार हाथ नहीं ठाओगा, प्यार तै समझा करे। ना, ना, परिवार में। वो तो गलती थी। ना, एक आधी गलती पे मार भी दिया करे, प्यार तै कोई बात कोनी। चल बेटी, बना के आ जाओ, चाय पी लियो जी, आ जाओ। आ जाओ बेटा। न्यू बोल बतला के बैठ के।